चल त हमर धान ला फोकट में लूबे। अरे सन्नाटा भाई, तुम तो जी छुट्टी वाले बात कर दिए यार। मैं भी उतना दूर से आया हूँ दो चार पैसा कमाने, तो मेरे लिए तो कुछ तो बचाओ। सन्नाटा, ए सन्नाटा, कहाँ चल दिस ये रोगहा ह रे? दिन भर घूमत रहिथे ये कनकट्टा रोगहा ह। अरे कान फूट गे दुन्नाट रे, भड़ुआ चेपटा, आवस घलोक नहीं। का बताओं ये रोगहा रेमटा ला बहिनी हो, ये रोगहा के मारे मैं परेशान हो गे हूँ। अरे आ ना रे बोजर रे भड़ुआ। का हो गे बड़का दाई? काबर नरियात हस वो? अई आ गेस मोर हीरा, मोर सुआ, मोर रेमटा, मोर कमैया नाती। भइगे, भइगे, रहन दे। अई, बने प्यार से नाती कहत हों, त ये चेपटा रोगहा हा भइगे, रहन दे कहत हे। हाँ, अभी प्यार से चेपटा भड़ुआ रोगहा कहिके कहत रहे। अई सुन डरेस रे। नहीं, मोर तो कान फूट गे, मैं तो नहीं सुनों, मोर ठल्ली डोकरी नहीं तो। ते टेंगरही टेंगरही गोठियाबे ते, धर के नीच दूं रे भड़ुआ। का हो गे? काबर नरियात रहे, बता। धान ला कटवाए बर जा हार्वेस्टर बुला के लाबे। त हाथ में नइ लुवन वो? हाथ में लू डरबे रे, जांगर टूटहा रोगहा। हर साल तो हाथ में लुवत रहेन वो। हर साल तो खात रहेस रे चेपटा, ये साल मत खाबे। रोगहा बोजर्रा नहीं तो हाथ में लुवैया आहस। ये मोर ठल्ली डोकरी के मुहूँ लगना बेकार हे। जब देखबे तब उल्टा पुल्टा गोठियाही। जास नहीं रे भड़ुआ, अउ खड़े खड़े बोक बोक देखत हस। जात हों ना वो। त खड़े खड़े तोर दाई के दूल्हा ला देखत हस रे चेपटा भड़ुआ। का बताओं रे? अई जास नहीं रे, तोर मुहूँ ला तार ये मेर ले। कहाँ जात हस रे, चेपटा मुहूँ के? कहूँ नहीं जात हों भाई, ओ धान कटवाए बर हार्वेस्टर बर जात हों यार। अच्छा, अच्छा, ले हार्वेस्टर आही त बताबे, ये पुर्रू मन ह अपन धान ला कटवाबो कहत हे। चल न तहूँ मोर संग में भाई, मोला बात करे बर नहीं आय यार। चलबे, साले मोर करा टाइम नहीं हे। कहाँ पहाड़ ओदारे बर जात हस रे सारा? एक कन चल कहत हों त। तोर दाई के दूल्हा सारा, धान लुए बर जात हों। चल न त, हार्वेस्टर में लुवा लेबे बे। खाए के धान हरे बे, हार्वेस्टर में नहीं लुवान, हाथ में लुबो। त हमरो धान ह तो खाए के हरे बे, तभो ले हमन हार्वेस्टर में लुवात हन। तुहर का हे बे, तुमन अदर कचर ला खा देथो, अउ हमन मस्त फ्रेश वाले चाउर खाथन भाई। वाह रे सारा, फ्रेश चाउर के खवैया, मैं नी जानत हों रे, कोटा के चाउर ला खाथो तेन ला। वाह, घर के धान ला कोठी में भर देथे, अउ बड़ा हे फ्रेश चाउर के खवैया। चुप बे साले, हमन दोनों चाउर ला आधा आधा खाथन। हाँ, रात कुन घर के चाउर ला खात होहू, अउ दिन मन कोटा के चाउर ला खात होहू, न रे? वइसे नहीं रे सारा बोजर्रा, एक जुआर घर के चाउर ला खाथन, अउ एक जुआर कोटा के चाउर ला खाथन रे। ले न त भाई, जइसे भी खात होहू, वइसे खात होहू गा, लेकिन एक कनिक चल न भाई, सियान बन के चल न गा। चल न बे, मैं तो हों बात करे बर, ये पाको के चक्कर में कहाँ पड़े हस? तेहा बात करबे रे, सारा दलिद्दर। तेहा खाथस ते ढंग से हाथ ह तक नी धोवा रहे, सीथा मन मुहूँ कान में लटके रहिथे, गोड़ हाथ मन में चिपके रहिथे, तेहा बात करबे रे सारा। चल बे साले, मैं बात कर देथों, का नाम लेबे? हाँ चल भाई, ते तो मोर जूठा थारी के भात खवैया हरस भाई। चुप बे साले कुकुर, ते सोच भाई मोला गरमे गरम मिर्चा भजिया खवाबे। हाँ, हाँ, हाँ भाई, मिर्चा भजिया किथस यार, तोला लालू गुंडा घलो खवाहूँ। महूँ जाहूँ भाई सन्नाटा। का हमन बरात जात हन रे सारा भीख मंगा, तेन में जाबे? महूँ चल देतेंव मिर्चा भजिया खाए बर भाई। हाँ, तोर तो कर्जा लगत हों, सारा जी छुट्टा नहीं तो। चल बे। मोला काबर बनाए भैया पगला दीवाना वो, मोला काबर बनाए भैया पगला दीवाना वो, तोर सुरता आथे वो दीवानी, मोला काबर बनाए भैया पगला दीवाना वो, मोला काबर बनाए भैया पगला दीवाना वो। ये हार्वेस्टर वाले भैया, तोर हार्वेस्टर खाली हे का? ओ भाई साहब, मोर हार्वेस्टर खाली हे ना। हाँ, खाली हे, खाली हे कहाथे भाई पाको। कदे डोली में धान काटना हे, बताओ भाई, हम बिहिनिया के खाली बैठे हन। ओ नरवा के खाल्हे वाले डोली ला काटना हे गा, हार्वेस्टर वाले भैया। हाँ तो चलो चलो भाई, जल्दी से चलो। आ त एक कन रुकबे, रेट वेट ला बता दे, तहन जाबो रे भाई। वो तो पउर साल के पुराना वाला रेट चल रहा है, सन्नाटा पाई। पउर साल वाले रेट चलत हे, पउर साल के रुपया म काटे रहे। अरे मोला तो सुरता नइ हे गा, हार्वेस्टर वाले भैया। ले बने बता गा, बाद में कचर कइया मत होए। ओ पक्को भाई, 2500 रुपया तो चल रहा है यार। मैं तो नहीं झूठ लबारी तो नहीं मारूंगा। 2500, 2500 किबे ता मैं निपोर नहीं लेगों, बता दे हों। अरे यार पक्को भाई, तुम तो बुरा मान गए हो यार। ता कैसे बुरा नहीं मानही निपोर, यहाँ का है अंधेर के संधेर रेट ला बताथस। अरे पक्को भाई, लो ना, 100-50 कम दे देना, उसमें क्या है? रेट की चिंता क्यों करते हो? उसके लिए तो मैं बैठा हूँ ना भाई पक्को। चल तो हमर धान ला फोकट में लूबे। अरे सन्नाटा पाई, तुम तो जी छुट्टी वाले बात कर दिए यार। मैं भी उतना दूर से आया हूँ दो चार पैसा कमाने, तो मेरे लिए तो कुछ तो बचाओ। हमर गांव के हार्वेस्टर हा 2000 में काटत हे, अउ ते 2500 किथस निपोर। अरे यार पक्को भाई, तेरे गांव वाले हार्वेस्टर अदर कचर काटता है, इसलिए 2000 में काट देता है, और मैं पूरा फ्रेश काटता हूँ, धान अलग, चाउर अलग और पैरा भूसा अलग। ता 2000 में काटबे? लो ठीक है, काट देता हूँ। तुम लोग मेरा परमानेंट ग्राहक हो, इसलिए काट रहा हूँ, नहीं तो नहीं काटता।